जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, सबले पहली आप सबो भाई मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, झरा झरा बधाई। आज के हमर ये वीडियो मा मैं आप मन ला बजाय बर सिखाहूँ छत्तीसगढ़ी पारंपरिक गौरी गौरा गीत। तो काफ़ी झन भाई मन के कमेंट आ रहिस हे कि कोई अलग अलग स्केल में कहाथे, कोई तीसरा काली में, कोई चौथा काली में, कोई दूसरा में, है ना। तो ये सब चीज़ ला देखते हुए मैं सोचेंव कि एला नोटेशन के साथ बता देथव, ताकि आप मन हा कोई भी स्केल में एला आराम से बजा लू। अगर आप मन ला नोटेशन पता रही तो कोई भी स्केल में नोटेशन ला अप्लाई करके आप मन आराम से गीत ला बजाय बर सीख जहू। तो बिना देरी करे सीखे के चालू करथन। वीडियो में आगे बढ़े से पहले आप सबसे निवेदन करहूँ, चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, ताकि आप मन ला ऐसने छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहे। और साथे साथ बेल आइकन के घंटी ला दबाए बर झन भुलाहू, ताकि जब भी मोर वीडियो आही आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो चलो संगवारी हो, बिना देरी करे स्टार्ट करथन। एकर जो फर्स्ट म्यूजिक है वो कुछ ऐसे टाइप से चलथे। तो एकर फर्स्ट म्यूजिक के नोटेशन कुछ ऐसे है, प म ग रे ग सा रे ग। तो प म ग, मैं चौथा काली से बताता हूँ, है ना, आप मन के स्केल का है ओला आप मन जानू। प म ग रे ग सा रे ग, ठीक है। तो प म ग रे ग सा रे सा, एला प्ले किसे करना है? प म ग रे ग सा रे ग। फर्स्ट में ग में रुकबो, ओकर बाद फिर से सेम नोटेशन, प म ग रे ग सा रे सा, सेकेंड वाला में सा में रुकना है, ठीक है। तो एला बार बार रिपीट करके बजात रहना है। ओकर बाद अगला है ध सा ध सा सा रे सा रे सा सा। तो लिख लेवे ला, ध सा ध सा सा रे सा रे सा सा। एला प्ले किसे करना है? ठीक है, ओकर बाद गाना के नोटेशन है जोहर जोहर मोर गौरी गौरा, ये वाला, ठीक है। तो यहाँ से ध सा सा सा, ध सा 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 रे ग रे ग रे ग रे सा, जोहर जोहर मोर गौरी गौरा, अतका के, ठीक है। लिख लेवे ला, ध सा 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 रे ग रे ग रे ग रे सा, ठीक। ओकर बाद सेवर लगाऊं मैं तोर, ये वाला है ना, तो रे सा रे ग ग रे रे, सेवर लगाऊं मैं तोर, एकर नोटेशन है रे सा रे ग ग रे रे, ठीक, लिखा गे। ओकर बाद अगला है फिर से जोहर जोहर मोर गौ, लेकिन नोटेशन चेंज है ना, शब्द सेम है, नोटेशन चेंज है। तो नोटेशन का है एकर, रे रे ग रे सा रे ग रे ग रे सा, रे सा रे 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 सा सा। तो लिख लेवे ला, रे रे ग रे सा रे ग रे ग रे सा। ओकर बाद रे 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 सा रे रे सा सा। तो ये हो गया जोहर, जो सेकंड बार में बोलते हैं ना, जोहर जोहर मोर गौरी गौरा, सेवर लगाऊं मैं तोर, ये वाला, ठीक है। तो एक बार मैं आप मन ला अच्छा से एक बार प्ले करके बता देता हूँ। नोटेशन आप मन लिख चुके हो, ओकर बाद ध्यान से आप मन एला बजाय बर सीख जाहू कोई भी स्केल से। तो इसी टाइप से कुछ प्ले करना है। ठीक है संगवारी हो, तो इसी टाइप से आप मन पूरा गीत ला बजाय बर सीख सकत हो। कैसे लगिस वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। आज के लिए बस अतका, मिलथन कोई अगले वीडियो में। वीडियो ला जात जात एक ठो लाइक जरूर कर दू। आप मन वीडियो ला बहुत धैर्यपूर्वक देखे, वीडियो ला आप मन पूरा देखे, एकर लिए आप सबके बहुत बहुत आभार।